छत्तीसगढ़ में चुनाव होए के बाद गांव के गली से लेकर शहर तक जो है चर्चा चलत हे कि आखिर काखर सरकार बनही, ये बार के जो है विधानसभा चुनाव में कौन बाजी मारही और सत्ता में कौन बैठने वाला है करके लगातार हर गली गली, मोहल्ला में, गांव से लेकर शहर तक हर जगह में जो है यही सब चर्चा चलत हे। 3 तारीख के बेसब्री से इंतजार करत लोगन मन ह और 3 तारीख के पता चल जाही कि आखिर छत्तीसगढ़ में काखर सरकार बनने वाला है। तो हमन अभी हवन रुआबांधा में और आज यहाँ साप्ताहिक बाजार लगे हुए है। जानथन यहाँ जनता के मुंह का कहात ओमन ह। तो बिल्कुल आप मन हमार वीडियो में बने रहो। और ये हवे भिलाई शहर में, तो बिल्कुल अब देर न करते हुए सीधा हमन बातचीत के शुरुआत करथन। जो दुकान लगा है उखर मन से बात करे के प्रयास करबो, का कहात हे एला हमन ह जानथन। भैया, आप मन के का नाम है? हमारा नाम बबलू प्रजापति भैया है। अच्छा, कहाँ के हरो? भिलाई के। तो वोट दे हो नहीं? हाँ भैया, वोट दे। तो का लगत हे, ए बार कौन बाजी मार सकत हे? अरे कोनो मारे, हमनी के सब्जी बेचे के भाई, हमनी कौन देखत है? सब्जी तो बेचहू चे, फिर भी आपके अनुमान का कहात हे? बीजेपी। अच्छा, एखर का कारण है? हाँ, 3100 रुपये धान दिही, नगद दिही, 2 साल के बोनस दिही। अच्छा, चलो ठीक है। तो कांग्रेस में का कमी नजर आत हे? कोनो कमी नहीं भैया। अच्छा। साल भर में पैसा दिही, का मतलब? चलो ठीक है। भैया जो है बीजेपी के बनही से कहात हे। और रुक जा भाई, तहूँ रुक जा। ओ नहीं रुकत हे। और एक झन भैया सब्जी वाला से गोठ बात करबो, सब पूरा भाजी बेचत हे लाइन से, पूरा भाजी भाजी आप मन ला देखे बर मिलही, एक से एक भाजी। और छत्तीसगढ़ में तो आप मन ला मालूम है संगवारी हो, कई प्रकार के भाजी, किसम किसम के भाजी। भैया, भाजी मन के का का रेट लगा हे जी? भाजी तो सबो सस्ता ही है, सब 20 रुपया, 30 रुपया किलो है। हाँ, हाँ। तो चुनाव तो हो गए, अब बेसब्री से इंतजार होही 3 तारीख के भैया। हाँ। का लगत हे, काखर सरकार बनत आपके हिसाब से? सरकार बीजेपी के ही बनना चाहिए। भ्रष्टाचार इससे कम होगा और आम पब्लिक के लिए फायदा रहेगा। आप मन कौन से विधानसभा क्षेत्र से हो? ये रुआबांधा बस्ती ग्रामीण से। ग्रामीण से। हाँ। चलो ठीक है। भैया कहात हे बीजेपी के सरकार बनही इसे करके, और हमन ह बातचीत करे के प्रयास करबो, जो सब्जी बेचत उखर मन से भी करबो और जो सब्जी ले बर आहे उखरो से हमन ह बातचीत करे के प्रयास करबो। भांटा वाले भैया के पास आथन और भांटा के रुपये किलो लगा है ओला जानथन। भैया जय राम जी। जय राम भाई। कौन गांव के हरो? भिलाई। भांटा कैसे रुपये किलो गा? 40 रुपये। 40 रुपये किलो। तो वोट दे के बाद अब का लगत हे, बेसब्री से इंतजार है कि नहीं 3 तारीख के? बढ़िया तो है भैया, इंतजार तो है, कौन जीते कौन हारे। चर्चा चलत लगातार। किस्मत के ऊपर है। तो ये बार के चुनाव में बात करन भैया, का कुछ मुद्दा रहिस आप मन के हिसाब से का लगत हे? मैं कैसे बताऊं भैया आपसे? कौन बाजी मार सकत हे? अभी दोनों टक्कर ही है। फिर भी ज़्यादा काखर, मतलब हमें बात करन तो। मेरे को तो लग रहा है बीजेपी का भी है, ठीक है। अच्छा, कौन से विधानसभा क्षेत्र है आपके? वैशाली नगर। हाँ? वैशाली नगर। वैशाली नगर, चलो ठीक है। भैया भी जो है बीजेपी के सरकार बनही ऐसे कहात हे। और हमन ह गोठ बात करबो। कहाँ से हो? सेक्टर 4 भिलाई। अच्छा, वोट दे के बाद अब तो 3 तारीख के इंतजार होही काखर सरकार बनने वाला है करके। हाँ, पक्का एकदम। तो का लगत आपके हिसाब से काखर जो है सरकार बन सकथे छत्तीसगढ़ में ये बार? इसकी। अच्छा, एखर का कारण है? हैं? का कारण है? काम किया भूपेश ने। ये भी देवेंद्र यादव भी काम किया, बहुत काम किया उसने। अच्छा। काय के लिए झूठ बोलना? नमस्ते भैया, वोट तो दे हो आप मन? हाँ, देहन, वोट देहन। तो का लगत आपके हिसाब से कौन बाजी मारत हे? बीजेपी मारत बाजी ला। कारण ये है कि जो 12,000 रुपया देवत हे महिला मन ला सालाना, ओकर बीजेपी ला जबरदस्त फायदा होए। और वर्तमान स्थिति देखते हुए जो शासन घोषणा करे हे महिला मन के लिए, वो बहुत अच्छा घोषणा करे हवे। तो हमारे हिसाब से बीजेपी ही गवर्नमेंट आना चाहिए पुनः। तो कांग्रेस वाला तो 15,000 बोल दे हे। नहीं, वो पिछले साल 500 रुपये दूहूँ बोले रहिस हे महिला मन ला, कहाँ दिस? अच्छा। और वो पूरा फर्जीवाड़ा हे ना, वो तो बीजेपी का, कांग्रेस गवर्नमेंट है। टोटल फर्जीवाड़ा कर, देखना काय कोई योजना चलाए है 5 साल के अंदर में, कोई योजना नहीं चलाए, पूरा फ्लॉप है ओकर योजना। गोबर खेती में पूरा समय खत्म कर दिस 5 साल ला। अब विकास दर पूरा जीरो के जीरो है। तो कहीं भी छत्तीसगढ़ में घूम ले, विकास दर कोई एक पैसा नहीं है विकास दर। बीजेपी का अगर मान लो जाए सरकार बनत हे, कौन मुख्यमंत्री बन सकता है आपके हिसाब से? अब मोर हिसाब से तो ये तय नहीं कर सके, पर अरुण साव जो भी प्रदेश अध्यक्ष है, अगर हमर जो आम जनता के जो डिमांड है, तो साहू समाज के जो अरुण साव है ना, ओला बनाना चाहिए मुख्यमंत्री। अच्छा। हाँ। चलो ठीक है भैया, तो बीजेपी के सरकार बनही अइसे अनुमान लगात हे और हमन ह गोठ बात करबो। बाजार में बहुत अलग-अलग जगह से सब सब्जी उब्जी ले बर आए हुए, आप मन देख सकत हो, या किसम किसम के साग सब्जी सब देखे बर मिलही। टमाटर के कैसे रुपए किलो भैया? 40 रुपए किलो। 40 रुपया। और का लगत आपके हिसाब से काखर सरकार बन सकत छत्तीसगढ़ में? कांग्रेस। भैया, आप मन कांग्रेस के सरकार बनही कहात हो, एखर का कारण है? प्रमुख पांच ऐसे कारण बताओ, अच्छा काम बुता। किसानों के हित में समर्थन मूल्य पे धान खरीदा, प्लस क्या बोलते हैं, 2500 रुपये कुंटल धान और किसानों का कर्जा माफ़ी और बहुत कुछ है। अच्छा, चलो ठीक है। जय राम जी, का लगत आपके हिसाब से काखर बारी हे ए बार? इस बार कांग्रेस की बारी है। विकास के हित में कांग्रेस की बारी। विकास बहुत हुआ है। ए बार के चुनाव में का कुछ ज्यादा मुद्दा रहिस हे? विकास। बस। विकास होय हे 5 साल में? जी हाँ। कौन से विधानसभा क्षेत्र से हो? ये भिलाई विधानसभा क्षेत्र। चलो ठीक है, कतेक सीट आ सकत हे तभो ले अनुमान? फिर भी 70 से 75 सीट। अच्छा, हाँ। चलो ठीक है, अनुमान लगात हे 70 से 75 सीट आए के, और हमन ह जाने के प्रयास करथन, सब्जी ले ला हे। जय सिया राम जी। जय सिया राम। वोट दे हो? हाँ, दे दिया वोट, दिया। तो 3 तारीख के तो आप मन ला इंतजार होही, सोचत हो काखर सरकार बनही करके, हाँ, हाँ, है नी? हाँ। तो आप मन के हिसाब से का लगत हे, ए बार कौन बाजी मार सकत हे? कांग्रेस जीतही। अच्छा। जीते बर तो कांग्रेस जीतही। ऐसा है माहौल। का के सेती? ये किसान मन के हे, जवान, आत्मानंद स्कूल बहुत ज़्यादा इफेक्ट करही, है ना? और किसान मन के कर्जा माफी, ऐसे लगत हे कि वह मतलब मार दी जाए। का कुछ ज्यादा मुद्दा रहिस ए बार के चुनाव में? अब चुनाव में का हो, तो हमेशा रहिथे, जोन मुद्दा हे तेन तो हमेशा रहिथे। अभी वही धान वाला, अब वहू मन आगे, धान में वहू मन शुरू कर दी बीजेपी। आप कौन से विधानसभा क्षेत्र से? मैं चीफ मिनिस्टर वाला एरिया, मुख्यमंत्री। पाटन से। पाटन से। नमस्ते अंकल जी। नमस्ते। वोट दे हो? हाँ, दे हों। का मुद्दा रहिस ए बार के विधानसभा चुनाव में हमर छत्तीसगढ़ के? हाँ। आपके हिसाब से मुद्दा का रहिस ज्यादा? का मुद्दा कबे? का मुद्दा कबे? सब मुद्दा च मुद्दा है। अच्छा। हाँ। तो 3 तारीख के काखर सरकार बन सकत छत्तीसगढ़ में, रिजल्ट आही वो दिन? कांग्रेस के बनही। ऐसे? पक्का। का के सेती कांग्रेस के बनही? बीजेपी में का कमी है? हैं? बीजेपी में? अरे, बीजेपी तो हमर सब लूट लिस भी है, वरिष्ठ नागरिक के। अच्छा। हाँ, सीनियर सिटीजन 9.3 था, हाँ, हाँ। वो 7.24 में ला दिया था, अब ले दे करके 8.4 में लिया, ब्याज पूरा कम कर दिया, गैस सिलेंडर का भाव बढ़ा दिया, हर चीज़ का भाव बढ़ गया। बाकी जो हमको मिलता था उसमें पूरा कम हो गया। और क्या? अच्छा। हाँ। कांग्रेस सरकार अच्छा काम करही? करे चाहे मत करे, अब वो ओकर ऊपर है। उम्मीद तो रखथे, उम्मीद में तो सारी दुनिया जियत है। ठीक है, उम्मीद में तो सारी दुनिया जियत है, ऐसे कहना है दादाजी के। नमस्ते सर जी। नमस्कार सर। वोट दे हो? बिल्कुल देन सर। का लगत ए बार कौन बाजी मार सकत है? भूपेश भैया ही। अच्छा, एखर का कारण है? किसान मन के कर्जा माफी है और महिला मन बर 15,000 हवे और बहुत सारे योजना है हमारे भूपेश काका के। आप कौन से विधानसभा क्षेत्र से? मैं पाटन के हरौं गा। अच्छा। ओ। कतेक वहाँ रहिस हे मुद्दा, का कुछ मुद्दा रहिस हे ए बार? ओमे ज्यादा कुछ मुद्दा नहीं रहिस हे। बदनाम बस करत रहिस भूपेश बघेल ला, एमन हा। और ज्यादा कोई मुद्दा नहीं है। अच्छा। हाँ। वोट दे हो कि नहीं दे हो ये बार? दे हैं। दे हो ना? हाँ। तो का लगत आपके हिसाब से काखर सरकार बन सकत हे ए बार? मैं का जानूं? नहीं, कुछ सोचे हो तभो ले, ऐसे बातचीत चलत होही त। अनुमान लगात हो तो काखर बन सकत हे? पंजा, ऐसे कहत हे। का के सेती, ओखर का कारण है? अब मैं नहीं जानों भैया। चलो ठीक है, तो ज्यादा नहीं गोठियात हे। का नाम है? उमेश साहू। अच्छा, का लगत ए बार काखर सरकार बन सकत छत्तीसगढ़ में? अब देखिए, अब 3 ही तारीख को पता चलेगा। लेकिन फिर भी कुछ सोचत हो तभो ले। कंपटीशन ठीक ही है, दोनों का चर्चा ज़्यादा चल रहा है। चर्चा ज़्यादा है। हाँ, हमको तो लगता है कि कांग्रेस ही का सरकार बनेगा। अच्छा। जिस हिसाब से लग रहा है, हाँ, हाँ। क्या सब जगह, मैं गांव में भी माल लाने जाता हूँ ना, तो उधर पूरा उन्हीं का चल रहा है। तो आपका कौन सा विधानसभा क्षेत्र है? मेरा वैशाली नगर। अच्छा, चलो ठीक है। ये वैशाली नगर से ये है मुकेश चंद्राकर और ये रितेश सेन। ठीक, चलो ठीक। क्या लगता है इस बार किसकी सरकार बन सकती है? कह नहीं सकते, जिसको वोट दिए वही जीतेगा। का नाम है? मिथिलेश कुमार साव। कौन सा विधानसभा क्षेत्र? वैशाली नगर विधानसभा क्षेत्र। तो का लगत आपके हिसाब से काखर सरकार बन सकत हे ए बार? मोदी के बनही। अच्छा, छत्तीसगढ़ में बता ना। छत्तीसगढ़ की बात कर रहा हूँ। अभी उनका चेहरा तो दिए नहीं है, चेहरा देंगे तब ना, लेकिन सरकार है कमल का। तो आपके हिसाब से कमल के बनही से कहत हो, तो मुख्यमंत्री कौन ला देखना चाहत हो आप मन? मुख्यमंत्री अब मोदी चुनही, मैं तो कुछ नहीं, चेहरा तो दिए नहीं है। चलो ठीक है। एक कौन तो थे, ये क्या नाम है उनका, एक साहू करके है लोकल। नमस्ते। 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 का नाम हे? सरोज। कहाँ के हरो? ये है मैत्री कुंज में से। अच्छा, तो विधानसभा क्षेत्र कौन सा आथे? हमारा नाम यहाँ से कट गया है। हाँ, हाँ। हम लोग गांव जुड़वा रहे हैं। अच्छा, तो वोट तो दे हो? नहीं दे हन, जुड़े नहीं है गांव में अभी। तो कहाँ से वोट दे हो? अभी दे ही नहीं है, नाम यहाँ से कटवा दी मैं अभी। तो ये साल वोटे नहीं दे हो विधानसभा चुनाव में? हाँ, हाँ। अरे, तो नाम यहाँ से कटवा दी, उधर जुड़ा नहीं। अच्छा। हाँ। वोट नहीं दे हो, तभो ले अगर बात करबो, अनुमान जैसे लगात हो आप मन हा, तो का लगाथे, कौन बाजी मार सकत हे ए बार छत्तीसगढ़ में, काखर सरकार बन सकत? अनुमान? अनुमान कांग्रेस के। कहाँ से हो? मैं दुर्ग विधानसभा क्षेत्र। अच्छा, तो का लगत आप मन के हिसाब से कौन बाजी मार सकत हे ए बार के जो है चुनाव में? बाजी तो मारना चाहिए वैसे बीजेपी ला। बीजेपी ला। एकर का कारण हे? अरे का पूरा ठप पड़े हे का? छत्तीसगढ़ के पूरे विकास हे, पूरा कहीं भी छत्तीसगढ़ में घूम लो, सड़क के का हाल हो गए, पूरा सड़क में गड्ढा गड्ढा। का विकास हो? शराब बेच के भ्रष्टाचार करके तो सरकार चलात हे, ऐसे चलही का? जी। अपन गांधी परिवार ला खुश करत हे, अउ यहाँ देख लो पूरा छत्तीसगढ़ के विकास ला ठप पड़े हे। बीजेपी ला आना चाहिए अउ का, केंद्र में भी मोदी ला अउ छत्तीसगढ़ में भी मोदी ला। जो घोषणा पत्र में वादा करथे कोई भी पार्टी के हो, बड़े बड़े लुभावना जो घोषणा पत्र जारी करथे, ये होना चाहिए कि नहीं आपके हिसाब से? बिल्कुल भ्रष्टाचार है, किसी भी हालत में नहीं होना चाहिए। भ्रष्टाचार है ये सब, भ्रष्टाचार को बढ़ा, मुफ्त में क्यों बांटना हो? अगर मुफ्त में बांट रहे हो तो हमसे टैक्स क्यों ले रहे हो? इनकम टैक्स मत लो। काहे के लिए इनकम टैक्स देगा आदमी? अगर आपको मुफ्त में ही बांटना है, आपके पास इतना पैसा है, तो टैक्स मत लो, मुफ्त में बांटते चलो। सब भ्रष्टाचार का खेल है, और क्या है? अच्छा सर, अगर मान लो जाए, आप कहत हो भाजपा के सरकार बनने वाला है ऐसे करके, तो मुख्यमंत्री के रूप में आप कौन ला देखना चाहत हो? नहीं, मुख्यमंत्री जो भी बनेगा, अब ऐसा अनुमान लगाना मुश्किल है, क्योंकि क्या डिसीजन होता है ऊपर से, केंद्र सरकार से, या यहाँ किसका वर्चस्व रहता है, ऐसा मुझे तो लगता है कि रमन सिंह भी अच्छे हैं और सरोज पांडेय भी बने तो अच्छा है। जी। सरोज पांडेय भी अगर मुख्यमंत्री पद की दावेदार हैं, बृजमोहन अग्रवाल है, अच्छे अच्छे लोग हैं, ये सब आए तो अच्छी बात। जय राम जी भैया। नमस्कार, बोलिए। कहाँ से हो आप मन, कौन से विधानसभा सीट? मैं यही भिलाई से हूँ, भिलाई नगर से। वोट तो दिए होंगे? वोट दिए हैं। तो का लगत आप मन के हिसाब से कौन बाजी मार सकत हे ए बार? भाजपा आनी चाहिए। एकर का कारण हे? बस चेंज। 5 साल परिवर्तन। परिवर्तन, ओनली परिवर्तन, रीजन कुछ नहीं है। वो भी विकास करती है, ये भी विकास करेगी। अच्छा, तो ये 5 साल में भूपेश बघेल सरकार के काम बूता आप मन ला कैसे काम लगे? अच्छा था, सब विकास हुआ है, चारों तरफ विकास हुआ है, कहीं कोई विकास में कमी नहीं है। परिवर्तन होना चाहिए। परिवर्तन चाहिए। चलिए ठीक है। कहाँ से हो? गुंडरदेही। अच्छा, वोट तो देच हो? जी जी, बिल्कुल। 3 तारीख के इंतजार होही? अरे, बहुत बेसब्री से। तो का लगत ए बार? इस बार तो टाइट है इधर का माहौल, कांग्रेस और बीजेपी में बहुत टक्कर है। और इन दोनों की लड़ाई में ऐसा हो सकता है, कई जगह देखा गया है, आम आदमी पार्टी भी बाजी मार सकती है और जो जनता कांग्रेस जो है, जोगी कांग्रेस, वो भी बाजी मार सकती है। पूरा प्रदेश में बात करबो तो काखर सरकार बन सकत हे? कांग्रेस, कांग्रेस। भूपेश बघेल हमार काका जिंदा है अभी भी। जय राम जी। जय राम। कहाँ से हो आप मन? मैं यहीं भिलाई में, सेक्टर 3। का नाम है? जीएस गजपाल। गजपाल जी, आप मन बताओ, वोट दे हो तो ए बार के चुनाव में का कुछ मुद्दा रहिस आप मन के हिसाब से? मुद्दा ये रहिस हे कि पिछले टाइम जो बीजेपी से खड़ा था ना, कोई काम नहीं किया। कांग्रेस वाला उससे अच्छा काम किया, इसलिए हम कांग्रेस वाले को वोट दिए। तो पूरा प्रदेश में सरकार कौन बनाथे? अब वो तो कुछ कहा नहीं जा सकता। जिसका बहुमत आएगा वो बनाएगा सरकार। अच्छा, चलो ठीक है। तो जो घोषणा पत्र में जैसे पार्टी मन ह बड़े बड़े वादा करथे, ये कहाँ तक सही है जो लुभावना घोषणा पत्र जारी करथे? खाली 25% सही है, बाकी तो गप है। तो ये होना चाहिए कि नहीं होना चाहिए आपके हिसाब से, ऐसा घोषणा पत्र? नहीं होना चाहिए। वोट दो, आदमी को पहचान के करो और वोट दो। ये होना चाहिए। चलो ठीक है। हाँ दीदी, आप मन के नाम का है और कहाँ के हरो? मैं स्टेशन मड़ौदा रथों और मोर नाम लता साहू है। तो का लगत ए बार काखर बारी है? ए बार भी कांग्रेस के पारी है, लेकिन वही है कि जो काम करत रहिस हे, वो आगे भी करही, तो आगे सत्ता भी मिलही ओला। और अगर वो हा थोड़ा भी यह करही, तो ये साल आ जाही, तो आने वाले बार ओला तकलीफ आही। अच्छा। हाँ, क्योंकि जो मेन है, बच्चा मन के जो साइकिल मिलत रहिस हे ना स्कूल में, और का कथे, स्कॉलरशिप मिलत रहिस हे, 2 साल हो गए, वो बच्चा मन के स्कॉलरशिप नहीं मिलत हे। ना वो करे हे, साइकिल नहीं मिलत हे, तो एला एकर सेती बोले जात हे। जी, ये 5 साल में बात करबो छत्तीसगढ़ी बोली भाखा, संस्कृति, परंपरा, तीज तिहार के बारे में कते काम बुता होए हे, आप मन ला का लगथे कि कुछ अउ कुछ कमी नजर आथे कि अच्छा काम होए हे ये सब क्षेत्र में? नहीं, हमर छत्तीसगढ़ में तो बहुत अच्छा काम होए हे। मतलब जो संस्कृत बच्चा मन ला छुट्टी देना चाहिए वो दे हे, और तीज त्योहार के पर्व में अच्छा मिले हे देखे बर। अच्छा, कहाँ के हरो? मरोदा से। तो कौन सा विधानसभा क्षेत्र में आथे आप? दुर्ग ग्रामीण। दुर्ग ग्रामीण। का लगत हे, ए बार काखर सरकार बन सकत आपके हिसाब से? सरकार तो कांग्रेस की आना चाहिए, काबर कि ये जो है यहाँ के जो भाषा जो है, कल्चर है, ओला आगे बढ़ाए हे, और बाकी जो चलत हे सिस्टम तो सब में चले आत हे। छत्तीसगढ़ियावाद के घलोक बातचीत बहुत चलथे, हमन देखथन, तो का लगथे आप मन ला, 15 साल रमन सरकार रहिस हे, 5 साल भूपेश बघेल सरकार, छत्तीसगढ़ियावाद ऊपर कोन ज्यादा काम बूता करे हे? भूपेश सरकार ह, काबर कि 15 साल में छत्तीसगढ़ीवाद तो नंदात जात रहिस हे, लोगन अपने भाषा ल बोले बर शर्मावय। अब एकर आय से आज कोई भी आदमी ह छत्तीसगढ़ी में बात कर सकथे। ठीक है भैया। चलो, बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, एखर साथ में वीडियो ला आखिरी करत हों, और आप मन भी कमेंट करके बताहू कि आप मन ला का लगत हे, ये बार के विधानसभा चुनाव में कोन बाजी मारही और काखर सरकार बन सकथे, कमेंट करके आप मन जरूर बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।